हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अनंत प्रसाद जी की कथा। थन देखत हन, कई झन ही चुप्पे चुप पाँव परथे, अब्बड़ पीथे बबा। ओ पीथे तेल बताथे, रात के बरसाथे तेल नहीं बताए, काला बताही वो। अब पीथे कथे त हम समझ जाओ, भाई जतका गलत काम है सब करही वो। मारही पीटही मांस है सब करना है। पीने वाला नशाबाज है, त मारथे कहिके नहीं बताए, अब्बड़ पीथे। त एको झन ला कहि देथों मैं, मारथे घलो? नहीं, नहीं, एको एको दिन का। ओकर का ठिकाना है, परब हे का मारे के? नशाबाज के का ठिकाना है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, वो बिरले, हाँ, ला बने पति मिले, काकरो घर पति अच्छा है नी, हाँ, धर्म है, आज उपास रबो, हाँ, त पत्नी खबड़ी, ते मरत रह, हमन धान पान लूबो, तोर बर उपास रहे रबो। काकरो घर पति बने धार्मिक हे त पत्नी खबड़ी हे, काकरो घर पत्नी बने धार्मिक हे त पति अजरहा हे। आज करवा चौथ हे वो उपास में, अउ जल्दी आबे पूजा करहूं कही। कइसे? जी दिन करवा चौथ रही ती दिन पी कही अजरहा। ओकर आरती उतारे के लइक हे नी। कइसे? त ये सब दुख के कारण हे। एकरे सेती माता मन कई ठन उपास, अभी तो वहाँ शंकर जी के उपासना चलत, पशुपतिनाथ की। अरे मोर तो पांच सम्मार हो गया, लेकिन वो पशु सुधरतेच नहीं। पशुपतिनाथ के पूजा कार करत हते, पशु असन हे ते सुधर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भाई शिव जी पूजा करत हन कतिस नहीं, पशुपतिनाथ मतलब पशु असन वृत्ति ते कट जाए, ठोस बात बोलत हूँ। अब जेला सुनना है सुनाओ। अब कइसे करबे भाई, आचरण खराब है। पति सुंदर बन जाए अउ जोड़ी जांवर बनाए ठेका लीच मन ले हे शिव जी अउ पार्वती। हाँ, सुंदर पत्नी पाना है शिव जी की पूजा करो, सुंदर पति पाना है तो गौरी मैया की पूजा करो। त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरक परत ले, ये हो काय हो भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शंकर जी। सुंदर पति पाना है त गौरी के आराधना करो। सीता जी पूजा करिस, मन जाहि राचौ मिलहि सो वर सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिया हिय हरषन जाई कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। वो सीता जी राम ल पाए नी, त माता गौरी पूजा करे तब पाए। कइसे? तब पत्नी सुंदर पाना है त शिव जी के आराधना करो, पति पाना है त फिर गौरी माता के आराधना करो। कइसे? अब ये देवता ल छोड़ के ते दूसरा, अब बजरंग बली ल कबे, हे बजरंग बली, वो छोकरी खोद, एक गदा दिही तो ददा नहीं बांचा सो। वो राम से मिलाए काम करथे अउ दूसरा काम नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ठेका ले हे बेचारा, सब देवता का अलग-अलग डिपार्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जहाँ नहीं तहाँ हमन आवेदन देथन, इमे फंसथन हमन। कइसे? अब जमीन संबंधी होगे तहसीलदार कर जा, अउ बड़े काम होगे त कलेक्टर कर जा। कइसे? मुड़ कान फूट गे त थानादार जा। त सब देवता का अलग-अलग डिपार्ट हे नी। त गा, वो भक्तिमय जीवन बितात हे हनुमान जी, केवल राम से मिलाए काम करथे, सही रद्दा ल बता देथे वो। ये दे तुलसीदास ल बताइस नी, कइसे? तोला राम से मिलना हे, त जेकर भजन कीर्तन होथे न तुलसीदास, उही कर पहिली जाबे। हाँ, अब मैं ऊंचे निवास रथंव ददा, हे नी? हनुमान जी ल पागे, अउ हनुमान जी ल पाइस त हनुमान जी के पता कोन बताइस? परेत ह। हमन मानव तन न त सबके सम्मान करव, हमन मइनसे जन के टिंग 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 झन करव। वो प्रेत ह घलोक धर्मात्मा जीव। अउ रामायण में वंदना करे तुलसीदास, देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। सबो कृपा हो जाए त रामायण सफल हो जाए ददा। कइसे? वो जोत जलत हे ना, अभी सियान मन सब झन जलाए हन, आराधना करे हन, सबो देवी देवता के निवास हो गे, चाहे कोई भी हो, देवी देवता, भूत, परेत, मरी, मसान, सबके सहयोग से कथा सफल होही। कइसे? ये बात हे दाई ददा। त रामायण में वंदना करे हे अउ तुलसीदास वंदना करे हे, त हमन ल चाहिए का? वो भूत होय, परेत होय, मरी होय, मसान होय, वो पाँव पर दे, हमर काम हे प्रणाम करना, वो काम ल सफल करही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तुलसीदास ल दर्शन दिस, पहिली प्रेत ह दर्शन दे, डायरेक्ट भगवान तक वहां नीचे जात दे। पहिली तो उसने उसने मिलही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज तुलसीदास कांसी में रहय, त एक कमंडल पानी धरे अउ जाय गा। ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम बने रहिस ओ, सुकुरदुम हो जात हो। अब आधा पानी बांच जाय, तेला एक ठन बोइर रुख में रुको देव। बोइर के रुख में, हाँ, 31 दिन ले रुकोइस गा, 31 दिन ले रुकोइस नहीं। हाँ, 31वां दिन में प्रेत आगे तुलसीदास करा, तुलसीदास। है नी? आधा रात के हाँसिस गा तुलसीदास, कथे, "ते कोन अस बबा?" कथे, "मोर नाम प्रेतराज हे।" "त ते कइसे आय?" "तोला वरदान दे बर आय हंव।" "त मैं तो तोर पूजा करे हंव, पाठ करे हंव, कहींच नी करे हंव, न गुलाल, न अगरबत्ती, न फूल पतरा, न नरियर सुपारी, कइसे नी करे हस?" "त कहाँ करे हंव, कब करे हंव?" "त वो 31 दिन होगे मोर पूजा करत, कहाँ करे हंव?" अब बहिर जाथस त पानी बांचे तेला नी रुकोय हस रे। बोइर के पेड़ में। तोर मन में दया हे बेटा, ये बोइर पेड़ बांच जाय कहिके। अब जेकरे मन में दया रथे त भगवान तो ओकरे साथ रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का चाहिए बोल, धन दौलत दे देंव, महल अटारी, सबो ल छोड़ के मैं आय हंव महाराज, है नी? त का चाहिए? कथे, एक काम कर, मोला राम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम से मिला दे किहिस, वो प्रेत ह कथे, मिही नी मिले हंव, तोला मिलाहूं। मैं भगवान से मिल जातेंव, तोर पानी के रुकोत ले वो बोइर रुख में रहे रहतेंव रे, अशुद्ध चीज में। कइसे? भगवान ल त मिही नी देखे हंव, अउ जे दिन देख डारहूं नहीं, त प्रेत योनि से मुक्ति मिल जाही मोला। ये त प्रेत ल कथे, मोला इही, हाँ, एके ठन वरदान दे महाराज, भगवान के मोला दर्शन हो जाय। वो प्रेत ह कथे, मैं नी करवा सकों, लेकिन करवाही तेकर पता बता देथंव। कहाँ रथे वो? अरे जेकर कथा होथे तेकर पहिली रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर भगवान के कथा होथे ना, सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। त कोन हे वो? त ओकर नाव ले नी सके भूत परेत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसने हे? वाह, गदा वाला जी। त गदा वाला त कई झन देवता हे। अरे पूछी वाला गा, त पूछी वाला घलो कई झन देवता हे। गदा धरथे पूछी वाला त कई झन हे। हाँ, अउ बता, अरे डोंगरी ल उठाही ते हा, अइसे किहिस गा। तब कहे लग गे, महावीर जी, या भगई भागी ददा वो भूत परेत। आत हे, चारों जुग में प्रताप हे ओकर, अब भूत पचास निकट नी आय, ओकर नाव भर ले देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हनुमान जी के पता कोन बताइस, वो भूत हा। हाँ, ते जाबे, जेकर कथा होथे तेकर सबले पहिली वो आथे अउ सबले पाछू जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तुलसीदास हनुमान जी खोज करिस, एक जगह आप गांव कथा होत, तइसने कथा होत रहय गा, है नी? तुलसीदास आगे, आके देखिस ते सबले आगू कोन आहे जी? ए, देख घउहा आहे किहिस। ओला कोढ़ी बीमारी हो रहय गा, पाकू बोहाथे, ढनन ढनन माछी झुमाथे, ओकर डहर कोई नी बइठे, एके झन ओ बइठे, एती आ रे, बस्साथे तेती जाबे कहात। सब झन एक तीर में अउ एक तीर में वो, सब झन ओला देखे, अउ वो कोढ़ी बीमारी वाला हे, केवल कथा से मतलब, ओला दुनिया से कोई मतलब नहीं। भगवान के राम नाम में लीन हे, कथा होइस, आरती पूजा होइस, पंडित देवता चल दिस, सब श्रोता चल दिस, तुलसीदास एती बांच गे, ओती वो घउहा बांच गे। उठिस गा घउहा लटपा। तुलसीदास देखिस, कथे, "भगवान, ये तो पाकू बोहात हे, ढनन ढनन माछी झूमत हे, इही थोरे हनुमान जी होही। ए, अब बइठे उठे नी सकों कहिके अघवा के गे।" अइसे कहा, एक दिन धोखा खा गे वो। हाँ, चल दिस गा, काली बिहनिया ल अहूं पहिली ले गई। है नी, वो महाराज नी आहे, कोई नी आहे, तुलसीदास अघवा के आहूं कहत रहय, ओकर ले पहिली वो घउहा आगे रहय। आके बइठे, ये कतका जुआन के आगे। नहीं नी, तुलसीदास वो दिन गौर करिस, एक कनी ओकर नजर अंते नी जाय गा, केवल कथा से मतलब, हाँ, केवल भगवान के नाम में ही लीन हे। तुलसीदास के आंख से आंसू बरस गे, बा, हो न हो त इहीच भगवान होही। हनुमान जी इही होही जे एकाग्र मन से कथा सुनत हे, परोसी म का करत तेला काकरो से कोई मतलब नहीं। सब झन ओला देखे, ओती झन जाना रे, बस्सात हे तेती, माछी झूमत तेती, ये दे। हमन दुनिया के प्रपंच में भुलाय हन, लेकिन हनुमान जी कथा सुने ला आहे त केवल कथा से मतलब अउ दूसरा से मतलब नहीं। ये कइसे? सब झन उठ के गिन, पंडित देवता घलो गिन, त तुलसीदास आंख में आंसू रहय गा, जाके ओकर चरण में गिरे ल धरिस, ओ घउहा कथे, "मोला झन छी भइया, है नी, मोला कोढ़ी होय, ते छीबे ते तहूं ल हो जाही।" तुलसीदास कथे, "नी छीहूं त हो जाही मोला, तोला छीहूं तब बांचहूं मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? चरण ला पकड़ लिस अउ आराधना करे लगे, "प्रभु, मोला राम से मिला दे, कृपा कर देते।" से बोल हनुमंत लाल महाराज की जय। हनुमान जी कहे लगे, हाँ, तुलसीदास, तोला भगवान के दर्शन पाना हे, तोला चित्रकूट जाना पड़ही। कइसे? चित्रकूट के घाट में अउ भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लेत रघुबीर। भगवान ल एक दिन आना पड़ गे ओकर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ते ओकर बर एक कदम तो बढ़ा जी, भगवान तोर कर आही। कइसे? हमन एक एक कदम नी बढ़ाबो त भगवान तोर कर थोरे आही। घर ले नी निकले कई झन। अच्छा नहीं, कथा शुरू हो गे हे ते, अभी तो 2 दिन हे। तोरे कहे चल देबो दुखाई। हमर कतका काम हे तेला हम जान। ओकर मने नहीं हे ते कथा श्रवण करे सकही गा। कइसे? अब 3-3 दिन बर काम बूता बंद हे, तिहार मानत हन का? फेर कोन जनी ओ घर में का तिहार मानत हे? एकरे बर तिहार मोहदी पाठ में कथा होही ददा। अब कथा होही त सुंदर कथा श्रवण करबो। कइसे? 2 साल के बाद मिले हे गुरुजी, अब्बड़ लगे रिहिस। हमरे डहर ससुरार ओकर तर्रा कोपरा, हमर गंवई हे सब, उहाँ कथा म जाथन, उहाँ होली तिहार ल जोरदार मनाथे ओकर ससुरार में। हाँ, एक जुआर हे नी, सुबह के बेरा सब खेलही, अउ एक जुआरिहा बेरा गांव भर के एके जगह सकला खेलथे। हाँ, त 1-2 साल में कथा होइस मोर, हे नी, कथा करंव, ओकर बाद फेर होली खेल। हाँ, सादा कपड़ा ल पहिर रहेंव एक दिन, जस रंग मारिस, उ दिन ले नी जांव के। भदा भदवा, अतका बड़ बड़ फुग्गा वाला, अउ टूरा मन जानथा त उज्जट महाराज ल फेंको रे की। भदा भद दे दिन गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता मस्त उहाँ कथा होथे, हे नी? अब 2 साल के बाद समय बने हे, कृपा हे भगवान के, हे नी? अब ओकर इच्छा होथे तब बनथे। हाँ, ओकर दया च नी रही तब होने वाला रही ते नी होय। कइसे? हाँ, गांव भर ऐलान हो गे हे, होना हे, होना हे कही, अब महाराजे नी आही त कइसे कर लेबे ते? हे नी, महाराज तैयार हे त गाड़ी वाला तैयार नहीं हे, हे नी? हाँ, कई ठन बात हे बबा, मैं पांच घांव बांच गे हूँ, नी मरंव। बड़े बड़े काल ले, हव, वही बचाने वाला हे भगवान। कथा बोलत रहेन तब बांच गे, नहीं ते कुंडा म हो रिहिस गा अभी अभी। मारी टक्कर नहीं, हव, ट्रक हा, गाड़ी घूम गे, चारों चक्का फूट गे, चपट गे गाड़ी हा, लेकिन एको झन ल अइसे खरोच नहीं आइस, एक कनी नहीं। जे जाए ते देखे, वाह, गए भैया निपट गे होही कहाँ। अब हमन आ घूम रहा, वो गए यार, काकर गाड़ी, ये तो निपट गे होही कही। अब हमन ला, या, महाराज ते हा, कथे, हव, कइसे? ये तो हमरे गाड़ी। त कइसे? कथे, सबो झन बने हे, वो सीट ले हो जाएगा। अतका पन एक्सीडेंट में एको झन ला कुछ नहीं हो हे। वो तो निपट गे होही भैया, कहात रहेन का हे? भगवान बचाने वाला हे, ते निपटा देबे ते। कइसे? पांच घांव बांच गे। मैं अब एक घांव चौथिया चल किहिन गा हमर गांव म। चल न गा, तोरो बेटी असन हे, चौथिया चल। अब देखेंव गाड़ी के नांव पवन पुत्र, मिनी बस के नांव पवन पुत्र, त हमरे बिरादरी वाला हे, ओकरे नांव पवन पुत्र हे, हनुमान जी के नांव। अब पवन पुत्र वाला गाड़ी कहि बइठ गेंव, गाड़ी के नांव पवन पुत्र हे, ड्राइवर ह तोरे पवन पुत्र हे। वो जरहा मंद पी के बइठ गे, यहाँ बड़ पथरा म चघा दिस, गाड़ी पलट गे, खिड़की ल फोर के निकले रहे, उहाँ बांचे। कइसे? एक घांव करंट में बांचे। ये दे, आज ले चिन्हा हे। ये दे, हव, महूं बने मोट डांट रहे हों गा। वो नावा जीवन हे। इलाहाबाद ले पंडित मन सब कथा बोले ला रही। हव, बराती, तब भांचा, हव, अब इलाहाबाद से आए पंडित मन, अब खाली बइठे रही, तेकर ले टिकान के होत ले कथा बोल दे। कथे, "अब ठीक हे भाई।" अब बइठ गे हम, त पहिली झालर वाला मन, लाइन वाला मन अइसे कोकटी गरी कांटा असन फंसा दे, अइसे अइंठे नहीं, अइसे एक झन लइका अइसे हला दिस गा, वो गरी कांटा ही में झपा गे। कीर्तन बोलत रहंव, भड़ाक ले गिरे में फूटे रिहिस मुड़ी, दू टांका लगे रिहिस हे। अउ होश रथे, करंट में चटकबे त अब खून ह सकलाय गा, त मैं कइसे नानचन होत हों कहाँ? होश हवास रथे। अउ जेमन नी पतियात होहू नी, ते आज करंट ल अइसे ठीक देखहू, तो समझ आ जाही। हम चटके रहेन तब कहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, तब वो लाइट ला, वो वायर ला धर के तिरिस एक झन हा, वहू लकड़ी बरोबर कचरइस, हे नी? तब वो टूट गे, तब हमन दोनों झन बांच गे। ये दे, वो दुर्गा माता के मंच हे वो। ये दई के होगा, त वही दई बचइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ओकरे कृपा हे, जगह जगह जात हे, ओकरे सेती पहिली दुर्गा दई के नाव लेत, ते बचाए हे, तब बोलत हन दई कही। अभी दुर्गा मंदिर बनत हे चैत नवरात्रि में, अब मोरो घर जोत ओत रथे। हाँ, बूढ़ी दई ल महूं बइठार दे, तिही रक्षा कर दई, सबले बड़े देवी अस ते। आराधना करत हन, अब चैत के पहिली स्थापना हो जही। हाँ, अउ 3 लाख के मूर्ति ल बिलासपुर के मन देत हे। अइसने श्रोता मन, अभी बिलासपुर में शिव पुराण होइस हे, अउ शिव पुराण होइस तब, अब सुनिन ओमन मंदिर बनात हस महाराज, कथे, "हव, अलवा जलवा बनात हन जी माता जी के।" त एक निवेदन हे, हमर मूर्ति ल हमन देबो जतको के लगे, अउ भेड़ाघाट ले लानबो मूर्ति ल भई, उंकरे इच्छा हे। अउ कते दिन फोन करिन, देवारीच के दिन, सुरहुती के दिन, लक्ष्मी पूजा के दिन, मूर्ति जतको के लगे महाराज हमन देबो कथे। जय भगवान, मोर देवारी हो गे के। असली लक्ष्मी पूजा के दिन मोला मूर्ति के ऑफर आथे, मोला दान मिलत हे, एकर ले अउ का बड़े बात हे। मोला हव कहत बनिस, न नहीं कहत बनिस, हे नी? ले ठीक हे भाई, तुम्हारी इच्छा हे। ये मालिक के दया हे, चलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मूर्ति बर जाबो, फ्लाइट में जाबो, हव, समय बनाव कथे, ये डहर मोरे समय नहीं बनत हे, तोला कहन। देखबो न समय एको दिन के। कृपा हे मालिक के, मूर्ति घलोक, वो कतको के लगे, 3 लाख लगे, 4 लाख लगे, उही मन दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे अब ओकर कृपा से चलत रथन, मालिक के दया से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन ल भगवान ऊपर सौंप देत हन, चकाचक मजा हे जी। मारने वाला उही हरे अउ बचाने वाला उही हरे। ए दे, त गा, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे। सबो ल गाना हे दाई ददा, ये जीवन ल भगवान ऊपर सौंप दे, ते मारा चाहे बचा, तहन तोला टेंशन नहीं। परिवार ल ओकरे हाथ में सौंपना। जेन मन पढ़े लिखे मन आधा पौना पढ़े, हे नी, ते मन अइसने गणित तो अतका हिसाब देतिन बइठे बइठे। अउ अभी के मन ला एमए बीए पढ़े ते अइसे मोबाइल निकाल, कतका के हे? 84, अइसे कबे त कतका कथे 84 कही हो। दिमाग नहीं लगे ना ओकर, काबर वो तो मशीन में फंस गे। पहिली मुंह अखरा बोल दे भई, गणित अइसने बता दे, आधा एकम आधा, आधा दूनी एक, आधा तिया डेढ़, अइसे पढ़े ते मन फटाफट हिसाब देतिस अभी ले, उसने सियान मन जियत। अब एमए बीए पढ़े हे ते हा, वो मोबाइल निकालही, अब तो अउ अलाल हो गे आदमी, वो मोबाइल में सब फंक्शन हे, एकर उपयोगे नहीं करना हे, फट फट चपकही वो। अब पहिली अइसने हिसाबे, त कतका हमन नीचे जात जात हन। हाँ, विकास होत हे, पढ़त हे गा, अब्बड़ पढ़े विकास होत हे। नी होय, 8वीं तक तो सरकार पास करत हे। जाओ, घोड़ा गधा सही खुश रहो। गुरुजी मन ल शासन दे, मारना पीटना नहीं हे कोई लइका ल कहे। अउ गुरुजी पूछ ले। अब पहिली कतका मार परे, हम खुदे हमन ल चंदिया चंदिया के मारे गुरुजी मन। हाँ, वहाँ घुटना टेकाए में गोटी लगाए, जादा हो गे बोर्री ल तीरे, अउ रूल में मारे, एती ल मारे, एती ल मारे। हाँ, त गा, स्कूल नहीं जाते, दई ददा मन ठेसे, अउ गुरुजी आते, ले, दोकहा नहीं पढ़ही त कहाँ जाही गुरुजी कहे, वो गुरुजी घलोक ढीसे, दई ददा मन घलोक ढीसे। अब आप गुरुजी ल एको थप्पड़ मारन देना, ओकर दई ददा चल दी, तेरे के नौकरी करना हे, इतनी करना हे रे, या। आजकल सब नेतागिरी में फंसे हे भैया। त गुरुजी कर नेतागिरी करबे त बनही कइसे? ओकर कर नेतागिरी नहीं चले। गुरु, गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके तोला ज्ञान के अंजोर में खड़े करत हे। तेकर कर ते नेतागिरी करबे तो लइका बने रही। गुरुजी मन घलोक शिकायत करिन उहाँ, वो तो कोनो लइका ल मारबे सब आ जाथे गा, हे नी? हाँ, तेरे के नौकरी से निकाल दूंगा, तुम्हारा इस्तीफा देवा दूंगा कथे, त हमन कइसे करन? कलेक्टर कथे, मत मारो, जाओ, पढ़े त मत पढ़े, पास कराओ। दई ददा ल उसने स्वीकार नहीं, मोर लइका ल कोनो झन छुए कहिके। भई, वो कुम्हार हड़िया बनाथे तब अतका बड़ बड़ पीटे के चटवा राखे रथे, अइसे गोल घूमही चक्का भदा भद देथे ओला। एक दिन पूछे मैं, एला काबर राखे गा? टेड़गा होथे तेला चमकाथन एमे कि, तब गोल होथे तब ओमे जोत जलथे ओ दे। कइसे? आकार दे बर मारे लागही का? लइका ल सज्ञान बनाए बर ठोंके लागही का? अब जब तक नी मारबे पीटबे तब भई खेत बोंथत त ओमे हल चलाए लागही का? अब जे खेत ह मोर ऊपर मत जोत मोला कही त वो तो बंजर हो जाही। त लइका ल झन मार कबे तब ओकर आँखी कइसे बरही? आजकल तो मारना पीटना बंद हो गे, 8वीं तक पास, ढकेल दिन। कइसे? हाँ, 9वीं में जात हे तहन धपोर दिन छेरी चरा। सब लइका मन शराबी हो गे, जुआरी हो गे, गुटखा खात हे, सब घूमत हे। कारण का हे? गधा हो गे ना, विवेक रतिस त वो आगे पढ़तिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे बचपन से नहीं बने हे त आगे चल के वो का बने? पहली दूसरी त असली ददा, अनार के आ कहा तेला छोटे मत समझबे, वो अक्षर ज्ञान करवात होही। वो पार अउ पढ़ई ते बात अलग हे, लेकिन वही तो पहली गुरु हे, माता अउ पिता हा। अउ गुरु जे अनार के आ पढ़ात हे ते, ए दे, तब सब में नेतागिरी करबे त नहीं बने, अउ धर्म काम में बिल्कुल नेतागिरी मत कराओ। हाँ, ये बात। अब कई झन नेता मन जानथे घलोक मोला, ये मन चलत हे करथे, मत जाओ रे, तमाशा करथे। हाँ, सोचे रहबे फिर मैं डायरेक्ट वाला हूँ। हाँ? रमन जी अइसे रामा बंजारी में जनवरी में कथा चलत रहा, उहाँ मेला होथे बंजारी माता के। हाँ, 10,000, 15,000 पब्लिक, अउ कथा चलत रहा, अउ रमन आगे, वो दारी रहिसे, हे नी? हाँ, आगे त एक झन चिल्लात रहय, "अइसे होगे, वइसे होगे।" ओला देखेंव त अउ रहय ते मन कथे, "ते चुप न यार, का चिल्लात हस?" वही, वो जानत हे राजिम मेला में मन कोन हे तेला। कइसे? अइसे अपन स्वागत नहीं करवाइस, बइठ गे आसन में, मोर कथा बंद होइस ना, तेकर बाद अपन दू संबोधन करिस, है नी, अउ 3000 चढ़ाइस अउ गिस। ते सीएम हो, ते कहीं हो, चढ़ाए दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अभी भोथली में पांचवा साल मोर कथा होइया, है नी? अब भोथली में हर साल ताम्रध्वज जी आथे, अउ इस साल फिर आही। ताम्रध्वज आही नी, तब बिल्कुल वो आही त बइठही, कथा सुनही, बोले नहीं, स्वागत नहीं करवाए अपन। अब कथा समापन होही, तेकर बाद भले वो गुलाल चंदन लगवा दिही, हाँ, प्रणाम करही जही, काबर जानत हे वहू रामायणी के कथा का प्रभाव हे तेला जानत। हर जगह राजनीति ल घुसेरबे नी, तब वो सुनने वाला, बोलने वाला के मति खराब होथे। क्या यार भाई, ते अपन जगह में हस, वो अपन जगह में, है नी? अब ये तो दुनिया के सबले बड़े गद्दी, ब्यास गद्दी, ये भगवान दे हे, ये 5 साल में उतारे वाला काम नहीं। तोर गांव नहीं बलाबे, दूसरा गांव जाबो, कोनो नहीं बलाही त अपन खोली में कबो। ये गद्दी ल कोनो उतार दिही, ये मरत ले हम एला नहीं छोड़न। अब बने रहबे तब जीबे, यहू बात हे। वो गद्दी में घपला करबे तोला उतार दिही, हरा दिही, दूसरा बइठ जाही। एक गद्दी में घपला करे नहीं, त तोला उतारे नहीं, एक गद्दी खा देथे। तिहीच नहीं बांचबे, काला घपला करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े बड़े प्रवक्ता मन मर जात हे ददा। त एक कथा चलत हे, अब एक गद्दी में बइठा था, है नी, दुनिया तोला प्रवक्ता बना के बइठार दे हे, त ते सही सात्विक रबे तब तोर कथा में आनंद आही अउ तोर बानी में वजन आही। है, तिही पियइया खवइया जा रहा त काला बोलबे ते बता। आजकल रामायण पार्टी मन उसने होगे, अउ सोच समझ के धर्म मंच में बइठा रहो। मैं काकरो अपमान नहीं करत हंव, लेकिन देखथंव तेला कथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गांव भर के सब आयोजन करके धर्म, एक एक रुपया लगा के हम धर्म का आयोजन करेन, रामायण करवात हन। कइसे? अउ कोन जनी वो कहाँ पी खा के आत हे तेहा, वो धर्म मंच ला छियत हे, अउ वहां जाके बइठ गे, त अशुद्ध होत हे नहीं। ओकर पाप हमला लगही, आयोजन करे हन तेला, जेला पाव तेला बइठार दे वाला काम नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।